हैसन पतो भगवान सात मुदइयो का मन देस। लोग पेड़ पौधा लगावेला अपने फल खातिर छांव खातिर। हम अपने बेटा के बियाह कोनी के पतो हुआ तो तनी हमरो आराम मिली, हमरा के सेवा सत्कार करी। अब ओकरा ले हमरा भारी विपतो अभी पड़ गइल बा। विपतो बिया एक थरिया चाल लेतिया आ दिन में टंगड़ी पसार के मोबाइल देखतिया। कोनो लाज शरम तो हैला नहीं के। आंख में लाज होके के चाहिए, आंख में के लाज मर गइल त बुझिए कि लाज शरम सब घोर के आदमी पी गइल। प्रणाम चाची जी। जुग जुग जी हमर बच्चे बैठो। का भोरे भोरे चिल्लातानी जी? सूखे चिल्लातानी हो कनिया, सूखे चिल्लातानी। का भइल बा जी? का नहीं के भइल? मर तो नहीं के। आवा कनिया खाड़ा का भइल बड़ू, बैठो है नहीं आवा। का बैठी है चाची जी? बैठो, हमनी के सुख नहीं के लिखल। जाय दिए चाची जी, हमनी के केहू के पतो है न रहनी हसन। आज रे केहू सास हमनी के आंख ना देखैले होइयन। आजकल के पतो में वैसे नहीं खे जी। टॉप दे मार दे तारी सन, सासू के मार दे तारी सन। हां त खाली हमरा के छू के देखा से ना, तू चढ़ावे आइल बड़ू कि समझावे आइल बड़ू हो? ना चाची हम चढ़ावे ना रहनी, हम त कहनी है कि भाई ऐसन ऐसन बात बावे। हमार तो नौकी हमनी में लगी हसन। नौकी कहां से लागे? वो बेरा जात में गेहूं पीसेम सन, हां ओखर में धान कूटेम सन, मसाला पीसेम सन। ये बेरा त बीमारी समा गेल, बीमारी है जवान, बीमारी समा गइल बा। आते आते कमर में दर्द बा, हेने गरम। अनूप की यहां से पीसल मसाला आवेला, एती सिलवट पर पीसे के रही तब नु सब बनले बनावला होता, खिया देते सन, खा लेते सन, पटा जाते सन। ए मजू उतने ले नहीं खे। आजकल के मुदइये तो सही नहीं कसन, फोन से फोनियावत रहते रिसन आ ओकनी के इशारा पर नाचत रहता रसन। छोड़ा ना अपना माईए से रात दिन दिन भर बतियावेले, ओकर माई कान फोरेले। अच्छा उ त हमरा खनी सास बिया ना त राड़ी कही आइल अलगा करा देले रही। जाय दी वहीं बचा के चले, समझा के चले। अब तरह बड़ बुजुर्ग भइनी, अब का रउआ सुख करे के बा? आए सुख का करे के भाई, एगो गुड़ कबूर में भाई, एगो एने बा। हां त उहे न हम लान बानी जब टपक जाई। एगो हो बुढ़ो वाले बुढ़ारी में ओकरा जुआ खेले के हो। ये दादा जुआ खेलतनी अभी हुआ का? हो बाप रे बाप, हमार त बानी के अबे खेतों में से धान काट के आईनी है। तोरे खाली बेटा भातर नहीं खेलू सब को। आ उ साथ ही बाप बेटा दारू पिए तरसन, जुआ खेल तरसन। भाई हमरा साथ हो आके हइलो बनैले रहित लो, हाथे पाती त पाकी तो 2 पैसा आइत कि ना। ए माजी पाके के कहनी है। हमार तो लगभग अभी 13,000 के सेलिंग क देले बानी। आइए राम, अब बताओ 13,000 घर ही से मुत पिए ना लेके जुआ खेलले बड़ा सन। तो फितरत सही नहीं खे माजी, समाज सही नहीं खे मिलत, समाज सही नहीं खे। हमारी ये हवे कि जे जंगा करी होगा पाई। अरे कब बक बक करे बाड़ी रे? सुबह से तो दिया रे बनाव तड़ुआ आ जुआ के नाम ले उमारम लठे से गब बेड़ हो जाइबो। जुआ खेले गो जानी हां तो फलाने के लगे मीटिंग करत ने मीटिंग। हां बना देले बनी ले जाई बेची आ बेच के भाची जुआ खेली। ये नु काम बा, लाज शरम त बा ना। कम से कम टोलो महला के त देख के सीखी लो बापे बेटा। ई का रउआ बुढ़ाड़ी में कुल शुरू कइले बानी जी। बुढ़ाड़ी भइल रउआ खटिया पर आराम करे के चाहिए त रउआ जुआ खेलत रहतानी। मीटिंग कर गयो रनिया, भोजन कहां कइला हन पूछा। घरे खा के गांव के मीटिंग करते रे। तने मुठिया के बनावे बड़े बेचे जाए। आ चूल्हा ढोका लकिना रे ना अभी नहीं, जैसे उठे नहीं तो जाके झोंके नहीं। अब तो का कर रहलू आ तू हो आज बड़ू ओकर पार्टी पुरावे तने पार्टी का पूरा आइल बनी जी। रउआ त एकदम गबर गबर बोलनी तब चुपे ना होनी। आज तू मुठिया के बना दे जल्दी हो जा। रउरा काम खातिर आइल बनी हम। हमारे बोलो जला जानी ना का तेल बननी है रे? एगो तो बाहर रहो लो बाप बेटा परेशान कर ले बनी, एगो अंदर रानी हो पतो बिया। ई रानी तबे से हाला कइले बिया, ना जियते बिया आ ना मुंहते भी। का हाला कइले बड़ी सुबह सुबह हो? हैं तू ही हमरा कहतवा के रानी बना के रखले बड़ी का? हैं बोला ना। बाप रे बाप, ए दीदी जी बड़ा चढ़भाकिन बानी जी यहाँ का। एही ना सास से बोला जाला जी। ए तू क्या हुआ? तू क्या बीच में बोले वाला हो? हमार सास ही हम कुछ बोली हैं? ए तो हमरा के का बोलत नहीं आए? बोली अच्छा है मारी। ए छोटको ना नहीं बोला तरी, हमर माई नु हई, हम हाँ। पतो हई। माई खानी नु बाड़ू कि माई बोली? हां तेहु पतो खानी नु बाड़ी कि हम तोरा के पतो खानी मानी। तो तू ही हमरा कहतवा के रानी बनाले बड़ी का? तब से बोला तारू बकर बकर। रे भीख मांगा के घर से रे राड़ी ते नहीं भीख मांगा तोही के तो के हमनी के उठा लेनी सरे। देखा नु ढेर मत बोला ना तो अबे तार पाए लगा दे। बाप रे चाची जी, विकेश बबुआ कितना अच्छा लड़का बानी। आई के सन मुंह फुवर का मेरा मिल गेल बिया जी। रे चढ़ के मत आ, ला शरम भर के मत दे। इधर लोग बावे, लोग बागबा कोनिए रो हे भगवान राड़ी के जम नहीं। जम जम एकर बाप नु आके ना करो करत रहे हमरा दुआर पर ना, हमरा सामान के गोड़ पर मार कोटा लेटा सब एती कर ले कि कुछ हो जा, हमार पगड़ी रौरे उठाई। जय दीदी मिला के चली का करब अब? भीख मांगा के घर से भीख मांगिन तू छोड़ी सब ना। तू ही ढड़ा जानेलू तू ही। बोरा के बोरा नु जाला यहां से। पूछे ना बुढ़ाऊ से पूछे के गए रहे नाक न करे पूछिया का रे? आई देखी का कहतिया। का रे? का कहीं सुनत नहीं किरवा तब से तक अरे का रे कइले बनी। अरे तू तो बड़ा
लड़त तड़े लड़ ना जाला तू बंधा बंधा तू का लड़े लागत तड़ू एंगा कुकुरहट होइनु तो हम 4 दिन के बनी 2 दिन में मर जाए हाँ तो तू मर जा तू मर जा ये तो चाहते बाड़ी अरे बढ़ जाओ काची भर जाऊ जी अरे दिया दिया दे हां दिया सुनो ये का लड़ाई ये करो हमरा नैहर मर जा जान जी ना तो काहे हलता जौन रियल बतन कहत नहीं तो अब काहे हलता रे कारियल बा काची का तेही एगो टोला महल में पतो अरे लोग के घर बारे तब तू ही एगो सास बाड़ू कि तो टोला वाला में और ये लोग सास बावे आपस में टन के लड़ा सा ए तू चुपचाप रह चुपचाप बैठ हमनी के तो ना करे निसन हमनी के रे तो करके के ना करे निसन हम देखे जानी का तार घर अबे आवत नहीं होता जाई होने जाई तब भी दवा से लड़ा सा हां विधवा एंगा पतो हर वे जाई हम फरिया ले तनी कि ना देख लिया चाची जी एंगा करबे रे हम का करे अभी बोलाबू का करबे रे बोलाबू करबे काचे देख ल केंगा आउ चढ़ल बिया कोई बिया हथियार लिया लिया हमरा के मार दिया हम डेरा के भाग जाए एंगा पतो बोले हो ना ये दीदी जी और एगो पतो हो रानी आज बुढ़िया के छोड़े ना आज इनकर मुंह आया के छोड़ फट रे राणो तहरा के आज no. खत्म। ये दादा ई तो चाची जी के लोड़ा से मार देलस ए चाची जी ए बुढ़ाऊ दौड़े जी ने चाची के लोड़ा से मार देलस ए चाची जी अरे अरे हे ने आई मार देलस लोड़ा से का बोल रे बुढ़िया चाची जी ए चाची जी पानी लिया जा पानी का चल गईली